छो आशा कोन आई है छा? हिन छोकिरीअ जी ॻाल्हि मूंखे सम्झ में नथी अचे। कॾहिं कॾहिं त असां खां पहिरीं अची नाश्ते जे लाइ रड़ियूं कंदी आहे ऐं कॾहिं कॾहिं असां खां कराईंदी आहे। मतां तबियत ख़राबु हुजेसि ऐं ऑफिस खां मोकल कई हुजे, भला वञणु ज़रूरी अथसि छा? मां त घणो ई थी चवांसि, पर मुंहिंजी का ॻाल्हि सम्झे थी छा? हिन छोकिरीअ त मूंखे गणतीअ में विझी छॾियो आहे। छो तोखे छा जी गणती आहे? पंहिंजो कमाए थी ऐं पंहिंजो ई खाए थी। नेट त पराए घर बि वञिणो अथसि न। तूं इहे कम मूं ते छॾे ॾे, मां वेठो आहियां न। मूं कॾहिं बि आशा खे पंहिंजी साली न पर भेण जीअं सम्झो आहे, ऐं जीअं ई को सुठो ऐं मुनासिब रिश्तो आयो त मां धूमधाम सां रुख़सत कंदोमांसि। अस्सलाम वालेकुम। वालेकुम अस्सलाम। कंहिंखे रुख़सत करण जी ॻाल्हियूं पियूं हलनि? तुंहिंजी भेण तुंहिंजे लाइ परेशान आहे। छो छा थियो आहे मूंखे? बसि मामूली ज़ुकाम आहे, ठीकु थी वेंदो। असां परेशान न आहियूं, तुंहिंजी भेण खे परेशानी आहे। शायदि तो मां कक थी आहे। ताहिर प्लीज़। आई एम सॉरी, मज़ाक पे कई यार। डोंट वरी, आई एम एंजॉइंग हियर। बहरहाल तव्हांखे हिन वक़्तु मुंहिंजी शादी जी फ़िक्र करण जी काई बि ज़रूरत कोन्हे, छो जो मां न कुझु करण थी चाहियां। हा साईं, तूं मदर टेरेसा थींदी अगाथा क्रिस्टी जहिड़ो नावल लिखंदी आहे। नो नेवर। न ई मां मदर टेरेसा थियणु चाहींदमि ऐं न ई का पब्लिक प्रॉपर्टी। मां सभिनी खां हिकु मुनफ़रिद हैसियत मनाइण थी चाहियां, जंहिंजे नाले सां हिकु नई तारीख़ लिखबी। आशा तूं प्लीज़ प्लीज़, इहो तव्हांजो तातारी जहिड़ो कॾहिं ख़तमु थींदो? असांखे आख़िर ऑफिस बि वञिणो आहे। तूं चुप कर, झेड़े जो मुंड पे पाण कढी आई। सॉरी यार, ग़लती थी वई। जल्दी नाश्तो कर, हिनखे छॾींदो पोइ ऑफिस वञ। ओ गॉड, भाईजान प्लीज़ तव्हां मूंखे रस्ते में ड्रॉप कंदा वञिजो, मूंखे ऑलरेडी ॾाढी लेट थी वई आहे। तव्हां हीअं कयो, ड्राइवर ॿाहिरि बीठो आहे, तव्हां उन सां हलिया वञो। न न, तव्हां सां ई हलंदमि। तव्हां प्लीज़ थोरो जल्दी नाश्तो कयो। ठीकु आहे, मां हलां थो तव्हां सां। सब्सक्राइब कयो असांजो ऑफिशियल यूट्यूब चैनल सिंध टीवी HD ड्रामा ऐं वधीक अपडेट लाइ बेल आइकन खे क्लिक करियो।